बैगां के ल्या रही, वहाँ इतना बोझ है, बता। कौन सी भाभी बैठी करने जो उसने भर दिया बैग? ओ भाणजा, तू उरे पड़्या रह, फ्री के टूक खाए जा रहा। गाम बताऊं कितना है? अच्छा। हैं? गलती होगी माँ। गाम राम थोड़ा कोन्या, एक बार चल्या जाओ ना बंदा, अर वा भी छोरी, तो सारी तिलता गेदे हैं। पड़ेगी के तू आडी टेढ़ी माँ, गुड़वा दे मुंह। एक किमे ना देखना, चाल इतनी सुथरी ना हो, अक मुंह दिखाओ तम। तो माँ, बहू तो देखिए तू। दिखावां, हम खुद देख के चाल पड़ांगे। बहू देखियो तम। चल बेबे, सोमण का ल्याऊंगी। न्यू आदरी मैली होवे। थारा तो खेरजा लियाई मैं, खेरजा। हाँ, ये सुथरी दुखी बहुत करया करे माँ। वो भी सा है माँ, वो घणा गोरा चिट्टा कोना, उसको कौन हाँ, तो रहण दे, गोरा चिट्टा ना होता है। तेरी थाली में खा है वो। सोमण की बहू तो तुम देखियो, किसी ल्याऊंगी। दुनिया न्यू कहेगी, हाँ भाई, भाणजा ब्याया है। उस काला कलूटा का कौन सुथरी ए, अपनी जुबान का लगाम दे ले। साची बहुत बात। बोल रहा है तू तो। शर्म, ए, आराम तै टेकी ना। ले, गिर। आगे क्या आप? बैठो, मैं पानी लेकर आया एक। हाँ, मेरे खातर भी ले दो। शर्म आंती, देख लो छोरा, सीख लो इस तै किमे। तू तो बैठ जा, मेरे गोड्या में बैठ जा। है क्यों कती न्याल हो रही है, कती ये बेकार, न्यू बेरा ना अक सासू बैठी है, और कोई बैठा है, टूटे पड़े हैं। और डोड़ बड़का के तो पहले माँ, थारे गेले चाल के आई हम भी, और वो भी यो पानी लो आप पहले। देखिए। क्यों दुखी होते, मेरे धोरै फोन कर देंदे। ऐसा ही बुला था तो फिर ले क्यों ना आंदा, सफाई तारण लाग रहा खामखा। मेरे के धोरै फोन करया था भाभी, मन इस तै किमे कहण की जरूरत ना है। अरे इनका के करूंगी, के पाल बनाणा हमने यो, हैं? तड़के कर का काम और सारा दिन वो मोबाइल में बड़ी रहे हैं। इब लेवा ले आई, बता के जुल्म हो गए। बैठ जा, आजा। वो इस साइड बैठ जाओ। अरे बैठ जा, ले जा। मैं प्यास ना हो तो मैं पी लूं पानी, हाथ में ले रही। गोबर खा ले ना तू, गधी का मूत पी ले। चाल कर चाह बना ले। हाँ, जैसे नहीं तो तू चाह बना ले, है ना? मेरा तो घणा भारा बैग था। सरक लोगी। बैग में किमे है के फल फ्रूट माँ? हाँ, सै ना। खा ले काट कर ना, प्लेट में काट लिया, नून गेर लिया सिंधा, और काली मिर्च भी गेर लिया, हजमा हो जाएगा। चल जा। ओ बुआ, मैं न्यू कहूँ था, आज वो पड़ोसी कोनी अपना, उस पै मैं बाइक मांगण गया था, वो मेरे तै बाइक नै नाट गया। और मन्ने जरूरी काम जाना था। यो रे यार अपने साइड में। क्यां नाट गया? बोल्या भाई, खुद का लियाओ। हरामजादे दिन रात सेधी जा। हम तो ना कहते अक या चीज हम ना द्यां, और वो बाइक नै नाट गया छोरे नै। मैं न्यू कहूँ था, मैं कोई पुरानी बाइक देख ल्यूँ यार, किस्तां में कोई दे देंदा तो। तेरा फूफा कित है? फूफा बैठक में ही होसी। मेरी बात सुन। हाँ। पुरानी क्यों देख लेगा? तेरी बुआ मर गई। तो तेरे माँ बाप पै तो गए हैं, तेरी बुआ बैठी है, समझ गया? कच्ची बाइक पड़वाऊंगी, तेरा जी करे तू वा ले लिए, जो इसी का हाथ लाओगा ना, वा दिवा दूंगी, चिंता ना करे तू। पक्का मौसी? पक्का के हो था, बुआ लागूं सूं कुत्ते तेरी। हाँ तो बुआ के बात होगी, लिकड़ भी जा मौसी। न्यू क्यूकर लिकड़ जा? बुआ तो बुआ हो है, मौसी तेरी माँ की बाण थी। हाँ, बता। तो ठीक है बुआ, कोनी अलबत्त बताऊं क्यां तै लिकड़ा है? बुआ तै घणा हेज तमने मौसियां तै दिखाया है। ना बुआ, या किसी और देख ले बा, किसी मौसी लिकड़ी, हैं? जब माँ मरया पाछे एक दिन भी थारे तै बूझी हो तै, अक बेटा तू मरै सै, अक जीवै सै, अक ते तू कित रहवै सै, देख ले, जब उन्हें एक बार भी दया आई हो तै। अरे, ये तो बुआ का कालजा बड्डा है बेटा। ठीक है। हो बुआ, इब तो जो हो, मैं गिलास धर आऊं। हाँ, गिलास धर आ, एक बार तेरा फूफा हो तो बोल। अरे, बोलूं? पा दुखन लागे भाई मेरे। दबाऊं के बुआ पैर? ना। बता दो। दीपक। हाँ। क्यों खामखा हाथ में चाल जा, कोनी, कोनी खत्म होई है। न्यू चाल्या करे के लाकड़ी हो जाएंगी, चाय पानी बन जाएगी, घर में रोटी बन जा। अरे इसमें रोटावेटर मरवा देंगे, ये सारी एक सी हो जाएंगी, खामखा में ना दुखी होवे। अरे रोटावेटर तो मरवा देगा, रोटावेटर में भी अड़ जाएंगे ये। मेरा भाई पाड़ लेंगे ना तो काम में ही आओगे, घर में सिलेंडर कम लागेंगे, our new दिक्कत भी आओगी। पहला देश में सिलेंडर की कमी चल रही है। भाई, ये सारे तो फिर भी कोना पाटन है, एक दो भरोटी इकट्ठी कर लेंगे, ले मैं भी पड़वा दूंगा। भाई पाटा क्यों कोनी, मन करेगा तो सारी चीज पाटेंगे यार। यार, फिर टाइम भी तो आ रहा है, ज्वार भी तो बोनी है। एक बात बताऊं? हाँ। ज्वार बू जाएगी, पहला काम कर ले। या सिरसम कढ़वानी थी, तन दिन में तो वो बुलाए है बंदे इकट्ठे करनी है, रात ने बुला लिया रे, सारी इकट्ठी भी गैली हो जा रे, आ गैली कट जा रे। कोई ना। दिक्कत भी कोनी आवा रे। दिक्कत भी कोनी आवा, मैं जो काम करूँ ना, वो दिमाग तै करूँ, टेंशन ना ले तू। किमे ना करे, वो संदीप जाट तक गई थी, पर ट्रैक्टर लेके तावला आ जी है, खरा माटी होण लारी म्हारी। तू संदीप तै क्यों कहता फिर? और किस तै कहूँ? राम सिंह तै कहो है, मांग ले रे ट्रैक्टर। राम सिंह तो डूबोड़ा है, कदे करे है काम जिंदगी में अपना, सबका दूसरे का करेगा काम। अरे मोनू नहीं है? तू एक बात बता। मोनू वाला लिया, मैं खाद तो गेर दे, हाँ, कुर्डी वाला। मोनू सबसे ज्यादा खत्म सै। तेल के रुपये पहला मांगे सै हमेशा। तो इसी बात करी जा तू। तो उस तै क्यां नै देणे हैं, आपां डीजल ल्या के आपां घाल लें ट्रैक्टर में। अरे, तू मोनू नै छोड़, एक मोटरसाइकिल ले ले, साइकिल पर दुखी पा जावां चाल चाल के यार, किमे तो उरे काम करां, फिर चालां नै जावां तो गोडे रह ले हैं। तन्नै एक बात बताऊं भाई? बता दे। मोटरसाइकिल कढवा लेगा ना, उसकी किस्त भी भरणी पड़ेगी। अर पाणी में कोन चालै वा, उसमें तेल भी लागेगा। अर इब साइकिल पै आवां ना, तो गोडे भी ठीक रहे हैं, ना बीमारी आवे। भाई, अपणा घर देख के चाल्या करें, भाई। ना तो सपने तो कितने ऊंचे ले ले, सपने देखण में के किमे लागे है। साची कह दे नै, माँ नै तो दुआणा ही कोनी मोटरसाइकिल, सीधी बात सै, पैदल आणा, पैदल जाणा। कोई बात ना, हमनै इतनी मोटरसाइकिल की जरूरत कोनी, पैदल चले जाएं ना, साइकिल रहा है, 10 मिनट लागेंगी। तो एक काम कर लिए, जांदी हाण तैं चलावेगा मोटरसाइकिल, मैं तो चलाऊंगा नहीं। अरे साइकिल मैं चला लूंगा भाई। हाँ, अरे सवेरे लेके आया था ना, गोडे रह लिए यार, तन्नै लाद लाद के लेके आओ, फिर लाद के लेके जाओ। माणस का बोल मीठा हो ना, अर थोड़ी मेहनत करणी बस की हो। देख, इधर के आओ ना, हाथ दे के भाई साहब ले चलिए म्हारे खेत, कोई भी कोन नाटै। काका सुख पा रहा है, फिर? छोरा मोटरसाइकिल ले आया नई काची, आप ही पा रहे हैं दुखी। हाँ, पुराणी ये ले रहे हैं। ले भाई भगवान, सुथरी तरियां चलाइए मेरे बेटा। हाँ, सुथरा काट दिया सतिया तो। बढ़िया सुथरा भी। एक और चिपवा ले। हाँ, हाँ, वो भी लगा लिए। इतनी महंगी लेने की क्या जरूरत है? तो बुलेट सै, चाबी दिखा। अरे ओए। अरे, हाथ परे नै करो। प्लेटिना लेनी थी, प्लेटिना बाइक सही हो सै। देख क्यों, एवरेज बढ़िया दे एक तो। देख। उतारिए रही ना, तारिए। क्या तो उतारिए? तार। माँ, ले। के कर रही हो? थारी गोलियां। कौन खड़ा है? म्हारी कोनी और किसकी सवेरे? ये छोरे की है। सो यो राम तो पड़ रहा है के? अरे क्यों है? हम बालक कोनी तेरे? मोटरसाइकिल चाहिए थी हमने, हमने खेत में जाण में दिक्कत हो, खाद का कट्टा लेके आवां, इस रंडे में लेके आवांगे हम। दुनिया भर के ट्रैक्टर चल रहे हैं, दुनिया भर की बाइक चल रहे हैं, धर ले जाइयो, अपणी औकात ही देख्या करो, करो के सो तम। और ये औकात है, इसकी चाबी दुआ, खाद का कट्टा लेणा, ठीक है? अरे रहण दे, खाद का कट्टा साइकिल पे ले जा, और ना कंधे पे टेक ले जा, तेरे के टूट रहे सैं। मेरी बात सुण बेटा। ए माँ। बाइक की ताली ना दे दिए, ना तो दो दिन में लड्डा करके खड़े हैं, तन्ने बेरा है, तेल के भाव रहा है। तेरे बाला कम सै के यो सै? यो। के बात सै? यो सै। फिर हम के नहीं लागते के? बोल, हम पागल सां उरे? अरे इतनी देर काम करना रे, खेत में जावां, हाँ, आवां, सारे काम करां। फिर? और तुमने को मतलब ही क्यों मारता है? बोलेगा के? हैं? बालक से बालक बन के रह। बता, मन्ने न्यू लागेगा कि हाँ, थमने बाइक चाहिए और भाई थमने अच्छा लागेगा मन्ने, तो मैं देख लूंगी, कदे सोच रहा, अरे तू छोड़ ना, अच्छा लागे कोना, हम पायां धक्के खाए जांगे के? अरे तो थारा के कहना, तम तो खेत में जाओ सो, अरे यो कॉलेज में जा, भुंडा कोन लागे के? बाबू, हम साइकिल पर जावां सां दो चार जणे। हाँ, और बस में कितनी भीड़ हो सै, तड़के छोरे के भी हो गया तो? मर रहे कोन्या? हाँ, हम कोन मर रहे। ओ, जुबान संभाल के बात कर रहे, क्या तुम मर रहे हैं? हैं? तेरे बाप को बंद रहा है। तुमने मारे, मार दी माँ में। फालतू ना बोले। और इसकी बाइक का हाथ ना ला दी। क्या मार दिया तुमने? खाणा मिलण दे, पीण ने, सबके मिले सै। इसकी का हाथ ना लाओगे, मरते भी दुआ दे एक। हाँ। दुआ दे, दुआ दे। ओए! सारे दुआ दे ने लाट साहब ने। जा, पकड़िए रे एक बार। क्या है? चल, चल, लिकड़, लिकड़ इधर से। अरे चले जाओ। कह रहा हूँ माँ, दिमाग खराब मत करे। मैं को चले जा नहीं, लात मार के गया ना, तो मैं देखूंगी, आऊं भीतरे। उतिया। अरे देख ले, नया मोटरसाइकिल लेके आ रहा, क्यों रोले करे, जा सक नहीं। तू भी लुगाई का अरे मत रे, एक प्यान वाला सुन रे। सरा, बातां ने चलाओ घणी। ए बेटा, देख के चलाइए, तड़के इसका एक कवर और लिया, वो चैन वाला। हाँ। ठीक से धूल धाल ना लगेगी। और ले ये मरती दे। अरे एक काम और करिए, इन्हें चाबी ना दे दिए, ना खेत में ले जाएंगे, इन्हें तोड़ ले आऊंगे, कबाड़ बना देंगे इसका। अरे उसे एक के तो पाए कोन्या जा, और वो दूसरे ने चलानी है कोन्या आंती। चलान कानून कानून तो हो रही है, आगे इस ताईं मोटरसाइकिल दे दी, म्हारे ताईं कोन दुआई। आ जाए, बोलिए जागा के। और किम्मी कहना है, तू मन्ने बता दी और किसने बता दी? कागज संभाल के रखिए, कागज। हाँ। हाँ। हाँ, ठीक से। ठीक से। जा यार, आराम से चलाइए। आ जाए तन्ने। डट जा तो थोड़ा। देखना तो पड़ेगा, नया चलानी है से। हाँ, कोई आओ बाय ना तो। बाय। ठीक से बेटा। देखी किस तरह लगे ना? और के, एक नंबर का। ऐसा भारा छोरा है ना। अरे ना तो देख कितनी बढ़िया चलाओ है मोटरसाइकिल। की होया इस बाल में? शांति से क्यों रह जा? अरे क्यों बावला हो रहा, आ जा क्यों ना? बकवास करना रहता भी, ये लग रहा। हाँ। इस बाल ने ठीक करो। बाल ठीक से, नलका को नहीं आ रहा। ठीक से, नलका होगा जी, बाल में पानी आपे आ जाएगा, मत। फिर तुम छो में क्या तो रहे हो? छो में भी ना हूँ। मेरी माँ ने, मेरा बाबू ने मोटरसाइकिल लेके दी है। प्लाट लेता है, मेरा मामा रहता है। बेरा हमने तो, हमारा खातर तो कोई बड़ी बात कोनी। मतलब, म्हारी खातर बड़ी बात है, हैं? पहाड़ मान बात से म्हारे खातर या, ना बेरा हो तो। कि थमने ही बेरा लगा है, जब थारा खातर वा बात बड़ी है। अरे तमने बेरा, ये कोई बड़ी बात कोन्या, रोज धुआं तो हुआ है, हर चीज में हुआ है। जब थारी माँ अपने गाम तै आई थी तो उसने कोई लेण कोनी गया, हम बहू बहू बुलाए थे उसने फोन करके ना, टेम्पू में तो हम तार के ल्याए हैं झोले झंडी लेके ना, अच्छे लागे के? वो तो घर ने बिठा राखे जच्चा बना के ने, उस पे तो हाथ भी कोनी लवांदी। और सारा काम हम ही करां, माणसां आला भी, लुगाई आला भी, न्यू के पार पड़या करे। बात तो या सै, वो सिर पर बैठा रखा है टिंगर, अर इब मोटरसाइकिल ल्या के दे दिया अगले तै, कोई बुलेट ल्या के दी सै, 1.5-2 लाख किस्ती सी कर दी, इब वो खरामाटी करता हांडेगा तेल की। तेल की कोन्या, यो थारी माँ ने घर में राख लिया नहीं, यो इसमें बड़ा बिघन सै। जी बोल। यो देखियो क्या क्या किया था करेगा। हम खेत में जावां, साइकिल लेके जाण लाग रहे सां। माँ बाप ने या देखनी चाहिए, तेरे बालक दुखी हो रहे हैं। दूसरा बालक खातर मैं मोटरसाइकिल ले आऊं, कदे किमे ले आके दे, कदे किमे करवाओ है। बोल वकील का कोर्स करवाने लगे, कै लाख कम है तो यो लिकड़ जाएगा उरे। के बेरा, म्हारी तो माने कोनी। हमें बात करके देख लियो। मैं बात कर ल्यूं। संजय के थप्पड़ मारे सै, इब्बे कोनी आया। अरे आजा, इब तो आजा, क्यों बावला हो रहा सै? चा बना ले, दिमाग खराब हो रहा है मेरा तो, कसूता भर गया। को मतलब थोड़ी ना है यो, मतलब हद होया करे किसे चीज की। के बात होगी? के बात होगी? अरे जो इस घर के सैं भी कोन्या, बाहर के हैं, उन तै तो बुलेट मिले है। अरे हमने अपने हाड़ काले कर लिए खेत में काम कर करके, म्हारे तो साइकिल भी कोन्या। या बात तो थमने देखनी चाहिए ना, सोचो फिर इस बात पे। एक मेरे काम करण के रह गए के आड़ै, नौकर थोड़ी ना हो। सोच ली मन्ने तो बस, मन्ने जो करना है ना, वो ही करना है। किम्मे ना हो थारे दोनों भाइयां तै, ठीक है? माल और कोई ले जागा। फालतू बकवास मत ना करे। तो लेण लाग रहा है, पहले बुलेट ले दुखी आओगा, हाँ मैं। गाड़ी भी ले आओगा, फिर यो इसका के है? सारी बात तो इससे की पूरी होवा ना। जो भी काम पूछ के करे, हम सारा उसतै पूछ के करा है, क्यों? स्याणी तू भी ना समझती, तू भी सुनान लाग गई मन्ने। लुगाई तो साथ दिया कर आदमी का। मैं किसी बावली बात करण लाग रही हूँ, सही तो कहण लाग रही हूँ। जो इस घर में होण लाग रहा है ना, वाए बात बताण लाग रही हूँ। और साथ देण में मैं कौन सी न्यारी चालण लाग रही हूँ? थारी हाँ में तो हाँ मिलाण लाग रही, बताओ और के करूँ इसतै ज्यादा? थारी चाल इसी है, मेरी चाल इस घर में। हाथ देख म्हारे, मैली काढणियां बरगे हो रहे हैं, ठासरे पड़ पड़ के। अर दीपक के तो ना आड़ै आटण भी हो गए दो तीन। थारे लक्षण असर हो रहे हैं, अनपढ़ कोना थम दोनों भाई, पढ़े लिखे हो, नौकरी लाग जाओ ना, ये किल्ले बोण ना तो और भी आ जाएगा कोई, आधे नै लेण ना आ जाएगा, माल ना ले जाएगा। ठीक है तू। अक थारे भी सर ये किल्ले पड़े हैं, थम बोओगे जब अनाज पैदा होगा इस किल्ल्यां में। बतेरी देही तड़ा ली इनकै, कोई गुण स्यान कोन्या। ये मन्ने नौकरी करनी है, तो साला किते प्राइवेट कंपनी में करनी पड़ो। भले 10,000 रुपये मिलते हों, पर कम से कम इस ढूंढ तड़के लिकड़ जा, सांझ नै घर नै आवा, सुख शांति तै रोटी खा के सो जा। सारा दिन गाम का मैं। सही कहण लाग रही है तू। कम तै कम किते छाया में तो बैठेंगे और 2 रुपये कम मिल जाएंगे, सुकून के तो मिलेंगे। तेरे वाली बात राह लाग है। तो यही बात तो समझाने की कोशिश करण लाग रही हूँ, क्योंकि ना तो थारी कदर इस घर में और ना म्हारी दोनों बहुआं की कदर है, तो इस घर में उस भतीजा की है। भगवान जाणे के राम दिखा उस भतीजा ने, और क्यां खातर ठा के ल्याणी है इस घर में। पर एक बात और है ना, मेरी आत्मा इन्हें छोड़न की भी ना कहती, आखिर ना माँ बाप सैं, करे जाएंगे जो करे हैं। तो हम कौन सी छोड़न की कहवां हां, नौकरी की तो कहवां हां, दुनिया करे है नौकरी बाहर। ये खेतां में के है, के आनी जानी है? जितने रुपए की कमाई हो है, उतने खर्चा हो ले है, बचता किमे सै कोन्या। थारे हाथ में तो फिर भी ना आने, जाओ तो माँ के हाथ में सब कुछ है। ठीक है तू, फिर मैं दे आऊं इंटरव्यू पिंटरव्यू किते? दे आओ फिर, मैं के रोकूं थोड़ी ना हूँ, आज तो पहले चले जांदे बेशक। मैं रिज्यूम बनाऊंगा आज, और फिर दो तीन धोरै भेजूंगा, मेरे जानकार हैं, लाग रहे हैं कंपनियां में, वहां पर मेरी भी किते सलाह घलवाओ बात। कर लियो बात। भूख लाग रही, तू तो रोटी दे। चलो, ये लत्ते भी मैं तारूं तो के थी, सूखे ना है ये, आले। सुखा दे ना, आ जा। कित जा रहा? इंटरव्यू दे के आऊँ मैं दो तीन कंपनियां में, कागज सारे हैं। क्यां का इंटरव्यू? नौकरी का। क्यों? क्यों, क्या हुआ था? नौकरी कर लूंगा। और वो खेत, उसने कौन संभालेगा? इब के संभालना खेत, सरसम कटवाई दी, खाली पड़ा है। तेरे बाबू ने खेत का करया, हाँ। और इब तम खेत का करया करते, इब यो नौकरी का फितूर किसने बांट दिया? हाँ, मैं जाऊँ। न्यू है, रिज्यूम बनवाया था ना, चार पांच कंपनियां में जाऊंगा, जब एक में बात बनेगी, जुण सी बढ़िया तनख्वाह होगी ना, उसमें कर लूंगा। कोई जरूरत कोना लिजम पुजम की, अपना खेत कमा ले, खेती खसम सेती अर ना रेती की रेती। हाँ, तो जब तो माँ कोई सी कंपनी देखूंगा जिसमें दोपहर का खाना भी उड़े मिलता हो और ट्रांसपोर्ट की भी सुविधा हो। और माँ, खेती के सारी उम्र थोड़ी करे जांगे, नौकरी कर लेण दियो इब तो, खेती तो आधे बांटण दे दियो। नौकरी करण नै म्हारे घर में एक भतीरा, वो पढ़ण लिखण लाग रहा है, वो कड़े दिहाड़ के ले जाएगा, सारे रुपया मन्ने देगा, हैं? हाँ, काल नू उसका ब्याह हो गया जब रे, वो कमाई म्हारे हाथ में थोड़ी अंदर है। तो वो बहू के लंदन जागी, वो भी आड़े आवेगी। तो कहन की जब भी बात सारा, ए चेपड़े मुंह आली, चुप हो जा। कम बोल्या कर। तो माँ, ठीक सै। न्यू ना, 16-17 हजार रुपये मिल जाए। अरे कोन्या जरूरत 16-17 हजार की, 16 रुपये कोन्या कमाण का तेरा मुंह, 16-17 हजार। चले जाओ। ना, धर। के चले जाओ, कित चले जाओ? लाग रही बकवास करणे, जाके धर दे इन कागजां ने, खोवेगी। आ लिया रे, वो टेक दे। ए वो संभाल के धरिए इन कागजां ने, वो ही नए वो बनवाने हैं, आधार कार्ड, वो के बोल्या करे सारे को, राशन मिल्या करे, के कह्या करूँ मैं? तो ये थोड़ी लागेंगे माँ, या तो फाइल मेरे कागजां की थी। अच्छा, तेरा न्यारा बनेगा के? न्यारा ए बनवावेगी, पर माँ मैं के मैं कहूँ, आप के मैं कहे। अरे भाई, मेरे किमे समझ में ना आ रही तेरी बात। मैं तो न्यू कहूँ हूँ, अपने खेत में चल्या जा और वो खाद का कट्टा ले जा, उड़ै तेरा बाबू बाट देखण लाग रहा है, फोन आया है उसका। तो फिर ले जाऊंगा, कंधे पे लेके जाणा पड़ा। मैंने कहा साइकिल भी टूट गई, एक नई साइकिल दुआ दे। साइकिल कित तै टूट गई? दो कट्टे धर लिए थे बीच में, आखड़ी में बढ देणी ही, बोल गया वो डंडा। फिर उसका लवा लेना वो, के बोल्या करो उसने, वेल्डिंग। वेल्डिंग। कोन्या चालता वो। चाल जाएगा, माड़ा चोखा लगवा, बढ़िया मिस्त्री का लगवा। ले जे पैसे, 10 रुपया में लाग जाए। क्यों माथा पकड़ी बैठी सै, के हो गया? सिर दुखै है। फिर ले दाब दूं। दाब्या तो ठीक हो जाएगा। घणी बे तेरा सिर दुखै जी, मैं दाबूं जी तन्नै आराम हो जाए मेरे। गोली लिया जाके डॉक्टर के तै, के डॉक्टर ने बुला लिया, 2 दिन हो गए ताप चढ़ण हो रहा मेरा। रे गोली डॉक्टर चक्करां में ना पड़े, ये गोली तो निरा जहर हो सै, लेकिन मरेगी और किमे बीमारी हो जाएगी। बस इब चुप रह, ना ल्याणा है तू। अरे ओ भाई। यू सड़ सड़ किस तरह गया अरमान? अरमान है? ये बात होगी। कोई ना होगा काम किमे, चला गया होगा। तो बोल के तो चला जावे है, बावला बेटा। वो नहीं ध्यान रही होगी। फिर तू एक काम करे, हाँ? अदरक की चाय बना ले और उसमें तुलसी की पत्ती गेर ले। या सही कहा। और पी लेगी ना, तो तेरा सिर ठीक हो जाए। तेरी बीमारी का तो मन्नै बेरा है सै फिर। बना दे तू फटाफट, दो तुलसी का पत्ता भी गेर दिए। जा, करके ले आइयो काम। तुलसी ले तोड़ के ले आऊं मैं। हाँ, जा तोड़ ले। और सुथरी बना लिए माड़ी जी। और मीठा तेज पीओगी के जा, कम है? किसी बनाओगा उसी पी लूंगी, परी की तो मन्नै किमे मिल जाओ। ले बना के लाऊं। और तू टेंशन ना लिया कर। टेंशन कोन लेती। देखिए कुण आया, गेट खुल्या है। हाँ? गेट खुल्या है, तेरा अपना है। खड़ी हो, पुलिस ही आ गया। हाँ। चंद्रपाल का घर है के यो? हाँ, ये राम राम जनाब। राम राम। हाँ, के था साहब? थारा छोरा एक्सीडेंट कराया, बुलेट बाइक का। हाँ, बुलाओ उसने। म्हारा? अरे? हाँ, थारा। बुलाओ। अरमान रे। ए सोमड़े। रौरा। आया बुआ। आइए तवला, हाँ। किस तरह हो? मार क्या किए? लाग रही उसके घणी। अरे। लाइसेंस है तेरे पे? ना जनाब, लाइसेंस तो कोनी। लाइसेंस किसको मार? फिर बाइक ले न्यू हांडण लाग रहा तू। इब बण्या ना सा, छोटा बालक सै इब तो। सीधा भीतर जागा, 7 साल खातर। किमे ले दे के निपटा दियो। जनाब, फिर कोई रास्ता तो बताओ बचण का इसका। मैं कोनी जाऊं जेल में। थारा घर में लाइसेंस किसका है? हाँ, मेरे बड़ला छोरा का है जी। उन्हें मेरे गेला भेजो। बुला। अरे, दीपक है। भाई दीपक। ए दीपक, ए बुलाओ ना दीपक ने। दीपक ने बोलियो, काम है। के काम है? अरे आजा ने एक बार। यो है जी बड़ा छोरा। यो है जी, इस पे है लाइसेंस। इन पे है लाइसेंस। जा बेटा, जनाब कहवै है। जनाब आ जा, क्या होश कर लो पहला। क्यों चला जा, मैं क्या खाता चला जा, के बात होगी सी? के गलती होगी माँ, किमे हो भी होगा? बिना बात पुलिस आगी, ना लेके जा, हाँ। मैटर होगा। आज यो भाई भाई क्या के बोल रहा है, के बात सै? बात या सै बेटा, यो मोटरसाइकिल लेके जा था और इसका हो गया एक्सीडेंट, और इस पर लाइसेंस कोनी, तेरे पास लाइसेंस है, 2-4 दिन भीतर जेल में जागा, फिर मैं तेरी जमानत करा दूंगा। और वो जिसका एक्सीडेंट हुआ ना बेटा, उसको करड़ी चोट लाग रही है। अच्छा। ये भी पुलिसिया जाए था आया है। मतलब इसने बचाणा खातर तेरे बेटे ने जा दे तू तो। अरे उड़ जा, मार के सा काट लेंगे। भाई, जमानत करा देंगे। काटण की के बात होई, फिर तो इसे ने पकड़ा दो ना। खड़े तो यो खुद मार हमेशा भरे, ये न्यू थोड़ी होया सै। इब यो तो बालक सै, इब इसकी सजा होगी तो के बेरा कितने दिन की तो फिर तमने ना ओड़ बालक तो ओड़ बड़ी बाइक लेके नहीं देनी। वो तो बाद की बात सै बेटा। हाँ। कोई बात ना, अपने भाई ने बचाण के मारे करना भी पड़े, के जुल्म हो। बिल्कुल। ये तेरा किमे हो रहा तो तेरा बाप नहीं बचावेगा तन्ने? माँ बचाओ तो, एक बात बता, बाबू तो बचावेगा, पर हम कुकर बचावां? यो काम में इसे करण रहा सै, कदे मोटरसाइकिल का हाथ कोना लगाण दिया, आज केस होया तो हम ना जाण लाग गए। क्यों माँ, इसा काम क्यों करण लाग रही है? अरे भाई, जो हम समझाणा चाहवां हां, वा तेरे पल्ले नहीं पड़ रही। अरे मैं भेज तो तेरे बाबू ने भी दूं, इस धोरै जा रहे, धोरै लाइसेंस कोन्या, और लाइसेंस होगा ना तो सजा भी कम होगी। ए बेटा। बिल्कुल। ओ पहलवान, हाँ। चल। बेटा, मान ले, और क्यों यो नाबालिग सै, नाबालिग की तो जमानत भी कोनी, तेरी तो जमानत करवा ल्यूंगा मैं। कर ले काम। बेटा, चिंता ना कर, मैं आ लूंगा। चल, बैठ बेटा। बैठ जा। कोई बात ना, हो जाया करे, चिंता ना करे। मेरी गलती कोनी बुआ, वो ए बेटी, चुप रह, मेरी बात सुन, चिंता करण की जरूरत ना है। चल्या गया ना दीपक, आ जाएगा दो चार दिन में। वो भी कुण सा इब पाणी देण आ गया वहां ताईं, इतने के वहां में टेम होगा ना, इतना आ लेगा। और यो तेरा फूफा छुटवा ल्यावैगा, अक नहीं? और के? अरे इसकी गलती थोड़ी थी, गलती अगले की थी। गलती तो थारा बेटा की थी ना बाबू, उनका लाइसेंस बन रहा था। ए बेटी, चिंता ना करो, वो बालिग हो रहा सै, लाइसेंस भी सै, लाइसेंस होण तै तो किम्मे कोनी बिगड़्या करे। जो उम्र कैद होगा ना, तो तुम उसकी घेटी तरवा दो। और ए बेबे, भूंडा ना बोलो छोरे के बारे में, बेचारा गया है, कोई बात ना। एक काम करे, न्यू हो जाया करे। कदे लागी हो इसने दूध में हल्दी गेर के हाँ, ना, वो दूं। वो प्या दे। ले बेटा। और किमे बाइक के लाग रही। अरे कोई ना बेटा, तू अरे उसका तो काम हो जाएगा। अरे हो जाएगी सुथरी, ठीक हो जाएगी। तड़के न्यू करिए, हुण जाकर मिस्त्री का खड़ा कर दिए, ठीक है, जितने रुपये लागण लाग जाएंगे। तेरे नहीं लागणी चाहिए। हाँ, तेरे नहीं लागणी चाहिए। हाँ, और चूरमा बना दिए, सांझ के हलवा बना दिए। बना दूंगी मैं। हाँ। बड़ा भीतर में चिकना जागा ना, हो जाएगा। बस और के, ठीक है। चल तू बैठक में। अरे बेटा, ध्यान करया कर थोड़ा, हैं? चलाओ जी। कर लेगा। हाँ, तू तो समझाओ सही, बालक सै। अरे बेटा, मैं न्यू कहूं थी, आगे देख के चला लिया कर, ठीक सै? ठीक है। हाँ, के बेरा कौन मर खर जाएगा, खामखा ने जेल हो जाएगी। इब तो चल यो छोरा था, मन्ने भेज दिया, आगे कोई दिक्कत होगी ना तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै? ठीक है बुआ। हाँ। देख के चलाओ। देख के चला ले, और उन्ने भीतर खड़ी कर दे बाइक ने जाके ना। ठीक। बता, उरा आ रही यार, मैं घर ने देखूं। हाँ यार जू, कद में आ गई तू? मन्ने भी बुला ल्यावै रे। तेरे तै बोलूं हूँ। हाँ। उड़ै तो बोलण लागी थी, आवाज ना सुनी के तन्ने? मन्ने क्यों ना बुला के लेके आई? मन्ने तो ये बेरा लाग गया है, अक सोमण ने इतना बड़ा कांड कर दिया। बेबे, कांड कर दिया, वो कर दिया, देखी जागी। फेर नू बता ना उनकी के गलती थी। आए अगर उनका लाइसेंस बन रहा है तो माँ बाबू ने बलि का बकरा बना देंगे। धक्के मार दिए उनको उस पुलिसिया गेल्या। अक जा तू चला जा, दो चार दिन की जेल काट आइए। ठप्पा कोन लाग गया उसके ऊपर? अक जेल काट के आ रहा, चाहे 2 दिन की, चाहे 5 दिन की, जेल तो जेल हो है। बेबे, इस माँ ने तो कति चाले कर राखे हैं, और इब तो सर ते ऊपर पाणी जा लिया है। इस माँ का तो कुछ ना कुछ करना पड़ेगा। इब कितने एक दिन सुनांगे इसकी बकवास है। इब नू देख ले ना, अपना भतीजा के बचाने के चक्कर में अपना बेटा जेल में भेज दिया। बेटा प्यारा के भतीजा? बेटे बाटा तै मन्ने तो लागता कोना कोई एज प्रेम है या कोई मोह है, सिर्फ भतीजा भतीजा है। आए वो कांड कर करके आवे, अर बेटे दाबी जावे, नू थोड़ी ना होया करे। कल ने किसी की छोरी बजा लिया होगा, फिर इस छोटला बेटा का इल्जाम लगा देगी अक यो लेके आया है। यो कांड करण ने आ रहा है, हमने उजाड़न आ रहा है, यो बसाण कोनी आ रहा। और फिर बात करे है माँ, कोई बात कोनी बेटी, यो नौकरी लाग जाएगा, थारे धड़ में धरेगा रपिये, यो म्हारे धड़ में धरेगा, इसका खुद का कोनी बरता है, यो म्हारे टुकड़ा पर पड़न लाग रहा है। यो इतना नौकरी लागेगा, इतना कुछ ना बचना। अर मैं तो खाली सूं, बस एक बार आ जाण दे उन्हें, पाछे राह घाट घाल के मानूंगी, नू के पार पड़ा करे घर की। सारी हाण यो करा अर हम भुगतां, यो करा अर थम भुगतो, क्यों? ऊपर तो पड़ रहे हैं के? बेबे, इब तो आपां ने सोचना पड़ेगा, कद ताईं इसके गुलाम बन के रवांगे? एक बार वे घर ने आ जा, फिर देखूंगी उन तै बात करके। क्यूकर आऊंगे, के बात हुई है इब? मन्ने तो पूरी बात का भी ना बेरा, इब घर ने बेरा लाग गया, इतना बड़ा हंगामा हो गया, मेरे तै बताई कोना। नो बोली, जै सोमू जागा ना, जै सोमू जागा तो उम्र कैद भी हो सके है उसकी, और कई महीने की जेल हो सके है। और दीपक गया है ना, तो दो चार दिन में छुट के आ जाएगा। अच्छा, ठप्पा लागेगा तो दीपक का लागेगा। ये भतीजा तो बचा लिया ना बेटा, ये भाड़ में जाओ चाहे किम्मे हो। तू एक बार घर ने बात कर ले तेरे भाइयां तै, ये लाकड़ी आड़े पड़ी रहेंगी सालियां, आग लागण दे ना, जो काम करण का ना वो कर ले यार। तोड़ू हूँ ये लाकड़ी, इनमें तन्ने या मन्ने बड़ के मरना है, ठीक सै? मन्ने भी ना बोल के ल्याई तू, मैं तो उड़ै लत्ते धोण चली गई जोहड़ पे। तो के बोल के देर में यो इतना बड़ा कांड हो गया। ले, तावली तावली तोड़ ले फिर। हाँ। कित जा रहे थे थम? आड़े था। आड़े थे तो थमने बेरा कोनी घर में के चल रहा है? के हो गया? इतना बड़ा कांड हो गया, नू भी ना बेरा के? अब भागवान, किमे होया भी होगा। वो माँ का लाडला भतीजा, हाँ। किसे का मैं बाइक मार आया और जेठ जी ने पकड़ के पुलिस लेगी। दीपक ने लेगी पुलिस पकड़ के, अर बाइक उसने मारी। यो तो किमे माजरा समझ में कोनी आया। यो बात तो किसी के समझ में भी कोनी आंदी, और जब तक समझ में आओगी ना, इस ढूंढ का उजाड़ हो लेगा। ये बात अच्छी तरह ना पकड़ के लेके गई उसने, उसका लाइसेंस ना बन रहा था, जेठ जी का लाइसेंस बन रहा था, कहा एक दो दिन में छुट के आ जाएगा, और उसकी उम्र कैद होनी थी, वो तो भीतर छिड़ार ना, फिर बचाना भी तो था ना भतीजा। अपने बेटे ना देखते उसने, बिराना खून दिखण लाग रहा है, के चाहवे है माँ? किसे करड़ी चोट मार दी मेरे ख्याल में। मन्ने के बेरा इब, जब पुलिस लेके गई है तो करड़ी चोट मार दी। अगला पड़ा है मेडिकल में, बाइक कती टूट रही है, खुद की भी बाइक तोड़वा के ल्या रहा है। तो बता इब के करें, हैं? करना के है, इस तो काढ दियो बस कह के ने किमे न किमे, बहुत हो लिया इब। कै दिन ताईं चुप रहवां मैं, कितनी सहन करां माँ की बकवास इब। तो तन्ने लागे है के माँ इसने आड़े तै जा लेण देगी, हैं? सारे फांसी घाल ल्यो, फिर जाण देगी, के इसने बसा लेगी अड़ै। माँ ने प्यारा इतना लागे है यो। फिर थम कोन्या प्यारे, जाम तो थम भी राखे होगे। हम जामे जाम राखे हैं, वे प्यारे पूरे के मना, हम तो बस धंधा ए करण खातर बणे हैं दोनों भाई, हैं? खेत का कर लिया, घर का कर लिया, इनकी डांट सुन ली, किमे कह नहीं सकते, मजबूर हम तो। इन बातां छोड़ो, इब नू बताओ कि उसने क्यूकर लेके आओगे? जाऊंगा मैं शाम ने थाने में चला जाऊंगा, करूंगा बात उन तै, क्यूकर के मैटर है, समझूंगा सारी बात। तो पाणी सर तै ऊपर जा लिया भाई, भगवान जाणै यो छोरा के चाह रहा म्हारे तै, अर के चाह रही है माँ। को पाछले जन्म का बैर लेण लाग रहा है म्हारे तै, हैं? बेरा ना। आ जाओ, इब कर लियो बात किसे तै इब। चल, लाइन ने टेक दूंगा उड़ै। ले भाई। फूफा, के आज टेक के ल्याऊं के? ना, इब भर के ल्या बेटा, बैठ जा, इब सुलगैगा। सुलगैगा। हाँ। वो मैं नू कहूँ था, मन्ने 1000 रुपया की जरूरत थी। 1000 रुपया की? हाँ। के करा बेटा? वो कॉलेज में देने थे मौसा, फेस्ट है ना, तो उस खातर फीस थी वा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो कोई बात कोनी। अगर हो तो दे देंदे आप। रै सैं, तू शर्मावै क्यूँ सै? 1000 है? हाँ मौसा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। ले, 1000 तो ये हो गए। हाँ मौसा। अरे एक काम करे, ये 100 रुपये और ले, किमे चीज चाज खा लिए। अरे और जरूरत हो ना तो बता दिया कर, शर्माया क्यां खातर करे है तू? ना मौसा, नू ने वो आपने बाइक भी दिवाई थी तो घणा खर्चा करवाना ठीक कोनी। अरे तो बेटा के हो गया, तेरे खातर तो कमावां सां, बता। अरे और जरूरत हो तो और बता दिए, तड़के ले जाइए। ठीक है। हाँ, मौसा, और तेरा ए घर सै, नू ना शर्माया करे। ठीक है फूफा, फिर मैं चालूं हूँ। ठीक सै बेटा, आराम तै जाइए और ध्यान तै चलाइए मोटरसाइकिल। और तू मेरे तै शर्मावै ना तो तेरी बुआ ने बता दिया कर, कोई दिक्कत कोनी। ठीक है फूफा। ठीक सै ना? हाँ जा। और दाव मन लगाए पढ़ाई करिए भाई। हाँ, ठीक है। हाँ, नू हो जा अक भाई म्हारा पढ़या और खूब कामयाब होया। या तो खाली हो ली रै। बांट दे ने। बांट तो मैं दूंगा। नू बता किमे धन धान लाया है कि नहीं? धन। मैं तो 1000 है पूरे। बांट। फेर हार गया। अड़ै ना दे दे ये, अड़ै ना दे दे। मैंने कौन था, थोड़े उधार दे दे और फिर खेल ले, घर ते दे दूंगा मैं तने। ना, ना, उधार उधूर का किमे सौदा कोन्या। रपिये ले गइए, फिर आइए। पप्पा तो रुपये लेने पड़ेंगे। लिया। हाँ, कहीं पीऊंगा। आऊं हूँ मैं, अड़े आजा, आजा। रपिये ले ये कदे भूल जा। बुआ, मैं नू कहूँ था तमने। हाँ। कि जिस ढाल भाई और भाभी थारे पर छो में आवैं ने, छोटी छोटी बात होंदे भाभी थारा सिर पर चढ़ जा है, मन्ने तो ना लागदा फूफा ये थारे ते बुढ़ापा में रोटी देंगे। अरे भोंकण दे ना, म्हारी सेहत पर असर के पड़े है इनका। बावली बात ना करे। इब्बे तो सेहत पर असर ना पड़ता, क्योंकि वे थारे हाड पां चाले हैं। इब काल ने बुढ़ापा और भी बढ़ेगा। नू अगर राम ना करे इसा मैं किते बाहर लाग जाऊं या बाहर चल्या गया, तो थारी उरे देखभाल कौन करेगा? ये तो कोनी दें थारे ते टूक। हाँ, ठीक कह सै, उम्र छोटी सै, लेकिन बात देख कितनी समझदारी करण लाग रहा सै। इसी बात ना सोच तू। इसी बात म्हारे आळां ने कदे नहीं करी। देख ले, बोल यार, तेरे धोरे बैठे सैं कदे भाई। आ देख ले, यो अपने धोरे बैठे सैं, आंधी बोलो, जांदी बोलो। उन्हें तो बेरा है, बुढ़ापा में टूटते जमीन तम उनका नाम लिखवा दोगे, फिर उन्हें जरूरत भी के है थारी। हाँ, देख ले, इतने प्रेम तै। तो फिर अपन ये घर तो काढ देंगे। काढे पड़े सैं, उनकी तो तसल्ली मानना है। मेरा भी के हक है जो मन्ने ये रखेंगे। और छोरे, छोरे क्यों? बहू उनके ऊपर के सैं, और वो उनका कायम चल रहे हैं। और एक या तो क्या है, काबू की कोन्या। देख ले, दीपक जेल में जा रहा था, जब क्यूकर पेटर पेटर करती हांड्या करती, जो सेहत पर रत्ती भर भी असर होता है ना, लुगाई न्यू मर ज्या, आदमी जेल में चला जा, जेल का तो नाम भूंडा हो है। अरे तो वाए तो बात है यार, छोरा वाए तो कण लाग रहा सै। फिर इस बात का के समाधान है भाई? समाधान के होता? समाधान मैं बताऊं तने, तो जम्मा ए ज्ञान कोनी। इसका नाम करवा द्यां सारी जमीन और प्लाट, और वो बेरा कोनी टूक दे कि ना दे, और यो तो रोटी दे दे अभी ने, और वो भी लाडला है तो अपना। ना फूफा, मैं के करूंगा जमीन का और किल्ले काल्या का? मेरे धोरै तो बस थम रह जाओ, थारा लाड प्यार ए भतेरा मेरे खातर तो। बेटा, एकला लाड प्यार तै पेट ना भरया करै सै, अर हम जो करां ना, सही करण लाग रहे सैं। और फिर हमने न्यू बेरा है, अगर जै धरती तेरे नाम कर दी, तो तू किते लेके थोड़ी जागा। अरे तू तो भी एक सै, हैं? अरे एक बात और सै, इसके नाम धरती करा जाए ना, तो वह लोभ में डरदे आप इन्हें रोटी भी दे देंगे। या भी सोच के देख तू। सही कहे स्याणा। हाँ, अब नू सोचेंगे, अगर आप ही रोटी दे जाए तो के बेरा बाबू अपने नाम कराई देगा पाछे। जिंदगी में पहली बार तेरे फूफा का आके और मन्ने यो काम की बात करता सुण्या है। अरे आज पहली बार इसने काम की बात अरे मैं तो सारी काम की करूँ सूं, तन्ने कोनी बेरा ना। तो मन्ने बेरा पट रहा है कि छोरे ने ले जा और इसका नाम वो कागज कुगज बनवा के ना और तरवाए दे। हाँ, हाँ। आज ये करवाओगे के? अरे और के? लेकिन पूछ, पूछ। भाई यार, नू कहा, शुभ काम में देरी नहीं करनी चाहिए। खड़्या हो तू, आजा। यो काम पहली करके आवां, ठीक सै स्याणी? जा। और क्यां ना जिकरा करे तू, अपना बेरा पट जाएगा। तू जिकरा ना करिए कदे। मन्ने की जरूरत? तेरा इसा ए काम सै, आजा। जा बेटा। वो तो फिर भी हाथ तले का है, हैं? और सेवा करेगा। जब यो बिना पैसे इतनी सेवा करे है, सारी हाण इतना मीठा बोले है, तो पैसे मिलने पाछे तो यो और भी न्यू सोचेगा, अक ले भाई, इनने की देन है। सही करया। दिमाग तो सै मेरे लोग में। सारी जमीन उसका नाम करवाओगे? अच्छा, तो इसका मतलब यो गेम खेलण लाग रहे हैं। जाए ते तो अपने बेटे अच्छे ना लागते इसने। कै दिन हो गए, किसे ने कोई चिंता कोनी, ना नू टेंशन लेंदे। अक छोरा जेल में जा रहा है, जाके छुड़ा ल्यावां या बात कर ल्यां। सब आप आपके काम धंधा लाग रहे हैं। जब तो भाज के कह दी माँ बाबू ने, जा बेटा तू चला जा। फिर नू ना देखते कि वो छुड़ा के भी ल्याणा है, वो भी घर बार का हो रहा है। आ गए तुम? आ गया मैं तो। कौन गया जमानत करवाण? जमानत करवाण? माँ, बाबू, तै, संजय, संजय की बहू, पूरा परिवार मेरा आगे लिकड़या था उठे जेल में। मुंडा के आगे खड़्या रहा, जितने दिन मैं उस भीतर रहा हूँ जेल में, उन्हें रोटी पाणी किमे ना खाया। क्यों? मैं भीतर था ना, इस मारी। मजाक ना करो, मन्ने बेरा है कि घर में तो कोई ना गया। फिर बता दो ना, किसने करवाई थी जमानत? मेरा यार कोनी वकील कुलदीप, वो गया था, उसने करवाई जमानत। और थारी तो तोड़ तालाब देख लिया था, वहाँ कोनी आओ कोई भी। मैं भाई, तै कर ले कुछ। आवेंगे कुकर? फिर? सोमड़ तो फुर्सत होगी जब आवेंगे ना। बाबू ने थम भेज तो दिए, पर थारी लेण की टेंशन ना थी, उन्हें टेंशन इस बात की थी, कदे थम आ गए और जमीन जायदाद ले ली तो, या संजय का हिस्सा आ गई तो। उन्हें सब कुछ है ना सोमड़ का नाम करवा दिया आपका, किम्मे कोन राख्या उन्हें खुद खातर। सोमड़ का नाम करवा दिया? हाँ, यो ढूंढ ढूंढ छोड़ा है, मार लो भी थम टक्कर आके ने। मतलब मैं उठ भेजणा, के बात? सारी चालाकी थी के माँ बाबू की या? होगी, जिद्दे तो आपका जामे होड़ा भेज दिया जेल में, बिराणा राख लिया। फिर सै कड़ै वो? बैठा कहाँ है? हाँ, जाण दे। उसके बाद मैं पहला हिसाब भी करना। आज रहने दो, तड़का कर दियो। आज तो थम आए हो, नु कह देंगे आंदे के साथ यही काम। तड़का देखांगे। चलो, नहा धो लो, मैं चाय पानी बना दूँ। देख्या, के बणी है? मन्ने बेरा था इस बात का, अक न्यू कहाणी करेंगे। अरे वो कदे म्हारे होए कोन्या। अरे उनका तो बे, नु कहा करे जामोड़े के दिन गिणे दांद, उनका तो पहले ही बेरा था। फिर चिंता ना करे, यो अरमान तो रोटी देगा और देखिए आप इन देख दी राजी हो जाएगा। और अक बुआ फूफा आए सैं। इसने तो वही बात सै, अपना फर्ज पूरा करना ही पड़ेगा बेचारे ने। अरे स्याणी। अरे मेरी तो न्यू सलाह थी, अक इसने दुखी ना करूं। अरे सलाह तो मेरी भी थी, फिर अपने जामोड़े काम के कोनी, के करां? ये भूख तो लागे पेट में, टूक तो खाने पड़ेंगे। देख आराम तै आइए, तेरी पहली आसंग कोनी। सोमण तै भी न्यू कह ली, मखा बेटा, धोले लत्त्यां नै पहर कै ना, अर बाहर भीतर ना जाया कर, इसे भूंडे हो जा हैं। ये करण लाग रही है? कुछ ना करती मैं तो, या छोरे की टी शर्ट थी, तह करके धरूं। कित गया सोमण? ले रोटी पो दूं। सोमण तो न्यू बोल्या, फूफा मन्नै काम सै, अर मैं जा सूं, अर के बेरा एक दो दिन लाग भी जा। अच्छा, कोई बात ना। कोई ना, आओगा जी, खुआ दी रोटी। आवे कोन्या वो, वो जा लिया। कड़ै जा लिया? काम गया सै वो। काम गया है। काम गया सै। वो करवा के जमीन नाम, हप कै घरां गया, अर थारै मार गया धक्के। फालतू बात ना करे, अपना काम तै काम रख। इसा छोरा ना है वो। हाँ, अच्छा। बहुत लायक छोरा है। तो बाबू मैं भी इसा कोनी था, पर तेरी बातां नै अर थारे लक्षणां नै गंदा बना दिया। अरे ओ भाई, हम थारी गेल्या कोई बहस नहीं करना चाहते। बहस तैं क्यां नै करै थी? बहस तो हम करांगे। तो फिर कर ले फिर एकला, बैठ ना। बैठ ना, बैठ ना। तो तन्नै शर्म आवै सै, बाप सेती यो व्यवहार करण लाग रह्या? तो शर्म आवै के, जो सारी जमीन उसकै धड़ में धर दी है। बाप नै के करया? हैं? मैं जेल में गिरवाया दिया। क्यों गिरवाया? वो बचाण खातर के उसका जमीन नाम करवाण खातर? क्यों? अरे तो वो जमीन सिर पे धर के थोड़ी दे गया, आड़ै सै जमीन। हम औलाद कोनी थे तेरी, हैं? के मांग के लाया था औलाद? देख ले। बिना माँ बाप का बेटा था, के बात होगी? थारा होई था, उसका फिर होता है। हम भी बिना माँ बाप के हो जावांगे, थारा मरया पाछै, के थारा लिकड़या पाछै। अरे उसका कोए बरोबर थे पे बिना माँ बाप के, कदे दिया था लाड प्यार ना? बात एक सै स्याणी, सीधी बात सै, इस घर में ये बुड्ढा बुड्ढी कोए कोनी रह, ये लिकड़ेंगे इस घर तै। हम किस तरह को, हमारा घर सै। जिसका जमीन नाम करवा के आया है, उसका धोरै रहिए ठीक सै ना। अरे ये घर मेरे नाम सै। क्यां के नाम सै? तू लिकड़ के जा। बाप दादा का होगा, दादा लाई घर सै। हाँ, ठीक सै? दादा लाई। दादा का तो तेरा आया था, तेरे तो हमारा होगा। मन्नै कानून ना सिखावै, समझ गया? कानून है, कानून तो पड़ेगा। कौन समझाओगे ना? ना मैं इसके रहने वाला हूँ। अच्छा। ओ बाबू। हाँ। भड़का तो करे ना, बोल बोले के तबाह रो ना, दूसरा तरीका ही बेरा हमनै। ओ, तमिलनाडु साहब घर तै काढण वाले। ये तरीका? बताऊं? हाँ। रुक जा, बताऊं। नहीं, तरीका ना, बता। के तरीका बता तू? हटाइए। तेरे मारूंगा ना, ना। बाहर ये, बाहर ये ले। ओए, ओए। मैं इन्हें कुछ हाथ नहीं लगाऊंगा, आज थोड़े तो घणी हो जाएगी। या अपनी इज्जत। तो ही थोड़े तो घणी करता है तो। या इज्जत अपनी संभाल के ना चुपचाप उरे तै लिकड़ जा। सीधी बात है, ये जोड़े हाथ, खा जा उरे तै, गोलियों ले। अरे भले नहीं मरोगे, जब माँ बाप के धक्के मारो तो। भले, थामने भले करे के? मैं कै दिन का थाना में पड़्या रहा, थमने देखी के? कीड़े पड़ेंगे थारै। कीड़े म्हारै कोनी, थारै पड़ेंगे, थारे लक्षणां के पड़ेंगे। अरे तुमने सेवा करनी चाहिए। और तुम बूढ़ा बूढ़ी में या लिकड़ बाबू, लिकड़। म्हारै पड़ जाए कीड़े। हम किस जावांगे बे? जिसके जमीन नाम करवाई, उड़ै जाओ। ठेका ना, चल। आजा, आजा। आजा, आप चले जाएंगे भी। ठीक हो गया, लिकड़े। म्हारे में जो भगवान करेगा ना, कर लेगा। सो करेगा। टूट गई है माला मोती बिखर चले, दो दिन रह कर साथ जाने किधर चले। टूट गई है। भगवान ने जो म्हारे में करना है ना, वो कर देगा। देखी जाएगी जो बनेगी। सांग बना के रखा था। शुरू तै आज ताईं एक एक चीज नै तरसैं थे, मजबूरी में करया है यो काम। तरसना के है, इब भी तरसना है भाई, इब कोनी रहा, इब भी किमे कोनी अपना पे। कि वो सौदा था, वो लेके चला गया, माँ ने आपका भतीजे का नाम करवा दिया। कि उठै रह लेंगे। ठीक सै। बेरा इन्नै भी। भाई, अपने तो कमा के खाणा है, नू भी खाणा था अर नू भी खाणा सै, सीधी बात सै। बाकी माँ बाप कै धक्के मारा करया गलत है दीपक। भाई, करया सै, पर उनने भी अपने के लिए इसा ए करया था। मैं जेल में पकड़ाया, क्यों? अपना भतीजा चक्कर में। हर उनके लिए बनेगी ना, सो बनेगी, बढ़िया बनेगी। अरे, ठीक सै। माँ बाप भले कितना ही गलत कर दो, पर औलाद का फर्ज नहीं बनता उनतै सजा देने का यार। भाई, कोई दिक्कत कोनी। अरे, छो छो में मेरे ते भी घणी ए कही गई। कह दी सो कह दी यार, इब के करया जा, इन बातां नै उल्टी ल्याई कोन जा। ठीक सै, उनने जो करया है, वो भुगतेंगे। चल, देखी जाएगी भाई। भीतर नै। हाँ, जा दिखा, घर आ तो गया मर पड़ के नै। इसी औलाद तो भगवान किसे नै नहीं दे, जो माँ बाप नै भी। अरे। अरमान। सोमड़े। बुआ। हाँ। अड़ै कुकर आ गए तुम? ए भाई। के आ गए हम तो तेरा बारणा। या है बात, या है कहानी बननी थी म्हारी गेल्या। कहानी बननी थी, के बात है? ताड़ दिए तेरे भाई हर नै। काढ दिए। चोखा हुआ, तो जमीन तेरे नाम करवा दी। हाँ। कम तै कम आड़े दो रोटी तो मिल जाएंगी। अरे बेटा, नू बोले, जिसके नाम जमीन और प्लाट करा सै ना, टूक भी वो ही देगा। म्हारे सेती तो बहुत भुंडी करी उनने। अरे तो बेटा, तेरा ही सहारा है बुढ़ापे में, अपना तेरे धोरे रहना है। मेरे धोरे रहना है? और? बुआ, मन्ने किसी का सहारा कोनी। अरे मैं कुकर रखूंगा थमने अड़े? अरे बेटा, हम कड़े जावांगे? रखेगा क्यों ना? अरे बालक बैठे रहे, बुआ तुम किसी बात करो हो? तो फिर जमीन जायदाद तो तेरे नाम करवा रखी सै मैडम ने। जमीन जायदाद करवा रखी तो मन्ने थोड़ी कही थी कि मेरा करो, मेरा करो। हाँ, हमने कही थी, बोल्या भाई, इब तन्ने के दिक्कत सै म्हारे राखण में? हाँ। अरे तू तो किरलिए ते भी तावला रंग बदलण लग गया। अब देख, काम करे, वो म्हारी जमीन उतरवा दे, मेरे बेटे नाम करवा दूंगा मैं। कौन सी जमीन फूफा? अरे, देख, भूल रहे हो के मेरे तेरे नाम करवाई थी बेटा। अरे, थी तेरे ताई। नू करेगा के म्हारे सेती? करणा कुरणा किमे कोनी, अपने के बैग बुग ले आए हो के तुम किमे? अरे किसे बैग से? खाली हाथ आए हो तो और सही है, तावली पहुंच जाओगे करने। बेटा, तेरा आगे हाथ जोड़। बेटा, हाथ जोड़ा तेरा आगे। ले, बस का भाड़ा भर लिए। अरे। चले जा अपने, आड़े किमे कोन्या। बावला है के तू? अरे तू बुआ, आराम तै कहना, तो मैं बाद में धक्के मार के काढूंगा, उसमें घणी दिक्कत है। धक्के आली तो कोई बात कोन्या। तो मेरा घर है, तुम ठाडम दाऊ क्यों बणन लाग रहे हो? ठाडम दाऊ तेरे नाम भी तो करवाया था। अरे, तेरे खातर हमने के के कोनी करया रे, म्हारे बेटे पर बिठाए और सब किमे तेरे खातर करया हमने। कोई बात नहीं थी, कोई बात ना, माँ बाप कोन्या। अरे हाँ। हम बणांगे माँ बाप। अरे हम तो सारा ला दिया छोरे के, और छोरा है ना, बुढ़ापे में काम आ जाएगा। अब तू के के बोलण लाग रहा है बेटा? तू तेरे टाबर तेरे किमे ना लागे, तो मैं के हूँ तेरा? और जब जे जो तने जाम राखे, तो उनने का ना होया, तो मेरा के होगा? मेरे वर्गा कोई और आ गया काल ने, तो तुम दोनों उसके कानी हो लोगे, थारे टाबर की ढाल मेरे भी लात मारोगे। ना बेटा, हमने तेरे तै अच्छा कोई कोनी लागे, अर तू नू कह सै के लागे सै। चलो। अरे मने मेरे बेटे तै भी अच्छा लागे तू। चल ना लेट करे, बस ना मिलेगी फिर तमने। अरे बेटा, कड़े जावांगे हमें? उनने तो धक्के मार दिए, हम कित जावांगे बेटा? उनने धक्के मार दिए? हाँ। चलो मैं, अरे चलो। बेटा। चल फूफा, चल, चल। के करना है तू? फिर एक बार गेट वो रहा। अरे सुन बेटा, मेरी सुन तो ले। सुन तो, बात तो सुन। बुआ, बहुत सुन ली मन्ने थारी। चल बेटा, चल, चल। तेरा हाथ जोड़ा। अरे, हम तो मर जावांगे। हम कड़े जावांगे रे दोनों? मुंह लेके जावांगे उस ढूंढ मां में? अरे मुंह मोटा ढूंढ कोनी, किते जाण जोगे कोनी जानी। अरे करामात। सुन, ए वो सोच बेटा, बेटा सुन ले। हे भगवान। ले आया था, सोमण रखेगा, सोमण रखेगा। अरे जिस छोरे तई कति कालजा काढ़ के न चीज खुआई, प्याई, सारी चीज देवाई, वो छोरा आज न्यू कहे, तुम अपने बालकां के ना होए। अरे के है, अपने में तो वा बणगी धोबी का कुत्ता, को घर का रहा न को घाट का रहा। अभी तो किते ठोड़ कोनी, अभी तो छोरा ते भी गए, रिश्ते भी गए। सही कहा, हम तो इब वृद्धाश्रम में जाण के रह गए। घरां जावांगे तो के मुंह लेके जावांगे? स्याणी, गलती किते आप ही ने करी, ऐसा नहीं करना था। अरे अपने जामोड़े लात मारी, अर यो सिर पर बिठाया, के नतीजा लिकड़या आज? ठोकर लागी करड़ी। मैं तन्ने कहूँ, हे परमात्मा, जिसी म्हारे मारी ना, इसी ठोकर किसे के ना मारिए। हाँ। अरे या परमात्मा की ठोकर कोनी भाई, या अपने हाथां ठोकर मरवाई है। अरे अपने बालकां तै प्यारा कोई हो सके है के? न्यू कहा करे, जो माँ 9 महीने पेट में बालक ने राख के न, और जब उसने जन्म दे है ना, तो उस तै बहुत घणी आस, उम्मीद, सब कुछ राखे है। अर वे बालक ममता ते ही तरसे हैं, अर माँ उनके ने देखे भी कोन्या, एक पराए रिश्ते में उलझ के खड़ी हो जा, उनका न्यू बेड़ा गरक होया करे। या म्हारे घर की कहानी ना थी, या आधे तै घणे घरां में है, जो माँ बाप अपने बालकां पे भरोसा ना करके और अपने रिश्तेदारियां में भरोसा करे है ना, उन माँ बापां का यो हाल हो है। और मैं तो न्यू कहूँ, जिनका भी यो हाल हो है ना, बहुत बढ़िया हो है। न्यू कहा करें, अपना खून अपना ही हो है। कोई बात कोनी, एक बछोह करेगा, लेकिन छाती कै भी वो ही लावेगा। तो भाई, ये स्टोरी बताण का, समझाण का म्हारा यो ही मकसद था।